देखो, सब कोती भगवा लहरात हे ना। ये देखो, ये देखो, जय जय श्री राम। तब बिहिनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मैं आप मन के प्रयाग में आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी। देखो बिहिनिया के हमर यहाँ के माहौल। अब ए वीडियो हरे 22 जनवरी के संगवारी, आप मन ला तो पता है। देखो बम फटाका फूटने वाला है। कान ला मूंद लो संगवारी, काबर कि फटाका फूटने वाला है। ये दे, फूट गया। त संगवारी, 22 जनवरी के रिहिस अयोध्या में श्री राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा, अउ हमर यहाँ भी मस्त मनाथन दिवाली के तिहार ला। तो चलो हमर घर का का तैयारी होथे तेला दिखाथों आप मन ला। चलो वीडियो ला शुरुआत करथन। त प्रसाद बनाए बर सबले पहिली तो मैं लग गे सुबह सुबह सूखा मेवा काटे बर संगवारी हो। पहिली ना बचपन में मतलब जब मैं ऐसे मेवा काटे ल कहे ना, त मैं चुपचाप ना दू चार मुठा ना धर के भाग जाऊँ काजू बादाम ला। अउ ए चाकू में ना बादाम ला काटत काटत कंझट लागे रिहिस, मैं धरेन लोढ़ा अउ कुचर देंव सब ला एक साथ। त देखो, सब कोई भांति भांति ले अपन योग्यता अउ सामर्थ्य अनुसार अपन अपन सहयोग देवत हे। त एकरा फूफा, चाचा मन ह, भैया मन ह, सब कोई आलू छीलत हे संगवारी, काबर कि अभी बनने वाला है पोहा चना नाश्ता बर। तो एकरा आलू मन ल छीलत हे भैया मन सब कोई मिल के। एती मोर महतारी प्रसाद भूंजत हे संगवारी हो। देखो मस्त भगवा रंग के ध्वजा भी लहरात हे सब कोती। हमर घर में अंगना ह मस्त सुग्घर से अभी साफ सुथरा हो गे हे अभी। अउ एकरा देखो चुपचाप ना काजू ल टपका के खावत हे। मैं केहेंव इसने मत खा रे, प्रसाद हरे अइसे के, लेकिन का पता बचपन में महूँ खुद इसने करेंव, लेकिन आज नहीं करेंव, काबर कि आज मैं उपास रहे हूँ संगवारी हो। तहान ले फिर एती देखो सब्बो तैयारी मन होवत हे। फुल स्पीड में काम चलत संगवारी हो, काबर कि बिहिनिया ले सब कोई काम में आए रहिस, कोनो खाए पिए नहीं रहिस, सब कोई बर नाश्ता के तैयारी होथे। एकरा में लहरात हे ध्वजा, अउ एकरा आटा ला प्रसाद भुंजात संगवारी हो। काबर कि संगवारी हो भूंजत ले अतका टाइम लगथे, हाथ हाथ घलो पिरा जाथे चम्मच के चलात ले। त एकरा महू एक कनिक माँ के हाथ पिरा गे रिहिस, त महू एकरा ओकर संग खोए लाग देंव प्रसाद ला। अउ खुशबू तो बहुत अच्छा आथे। कोन कोन ला ये वाला प्रसाद पसंद है, मोला कमेंट करके बता। अब अच्छा सुगंध आही खाए पिए के, साक्षी नहीं होइस हे हो सकथे, त ए आगे देखे बर कि पोहा बने हे कि नहीं। मैं केहेंव रुक थोड़ी देर, अभी चना बनत हे, आखिरी में पोहा बनही। अइसे कहिके त संगवारी देखो चना के चटनी बने के तैयारी हो चुके हे, प्याज मिर्ची सब डल गे हे, वो चना मस्त उबल गे हे। तो चलो अब चना वना बना लेथन। चना बनाए बर कहीं नहीं करना है संगवारी हो, तेल में प्याज, प्याज में मिर्चा, वो धनिया मिर्चा डाल के सबो ला भूंज लेना है। इसे तहान चना आलू डाल के मिक्स कर लेना है, चम्मच में एक दो घाव इसे खिची खिची करना है, बस चना आलू बन के तैयार। तहान पानी डाल के डबका लेना है, ऊपर से धनिया ले से फेंक के मारे बर झन भुलाहू संगवारी हो। बस चना के चटनी बन गे, ओकर बाद बस पोहा बने के इंतजार रहिस हे संगवारी मन ला। त एकरा देखो, ओमन खड़े होके देखत हे कब तैयार होही अइसे कहिके। त देखो ए पोहा ला तीन झन मिल के बनात हे एकरा। पोहा तैयार होगे, महू होगे तैयार, आप मन ला दिखाथों मस्त चीज। तो आगे संगवारी हो वो बेरा जेकर हमन ला बहुत दिन से इंतजार रहिस हे, रामलला के स्वागत के बेरा। तो मस्त हे, देखो एकरा पूजा पाठ के तैयारी चालू हो गे, चाची चाचा बैठ गे हे पूजा में। अउ अभी थोड़ा देर बाद यज्ञ होही संगवारी, तो चलो आप मन मोर साथ यज्ञ में रहू। अउ ये देखो पंचामृत बनत हे प्रसाद के लिए। देख बेटू, एती, एती देख, एती देख बेटू। आत्मन्यम इति समर्पयामि। ई, रुद्रू, रुद्रू, रुद्रू तैयार हो कागे ना? हो के दे। पूजा में ना दो चीज मोला बहुत अच्छा लगथे, एक तो ये शंख के आवाज, दूसरा ये घंटी के आवाज, और तीसरा यज्ञ के स्वाहा स्वाहा भी बहुत अच्छा लगथे। ऐसे बैठ के। नमः स्वाहा। भूतेभ्यो नमः स्वाहा। ब्राह्मणेभ्यो नमः स्वाहा। ईशानाय स्वाहा। चंद्राय स्वाहा। अग्नये स्वाहा। वामनाय स्वाहा। वायवे स्वाहा। अउ देखो, हमन सब कोई माई पिल्ला मिल के, जम्मो लइका, सियान, डोकरा, ढाकरा, सबो मिल के यज्ञ करे हन मस्त। देखो, हमर घर आज मस्त यज्ञ होइस हे, उ सब कोती ना शंखनाद होइस हे। तो देखो, यज्ञ कुंड के पवित्र अग्नि जलत हे, एकरा मन लइका निस्वार्थ भाव से एकदम मस्त ताली बजाथे, सब कोई हर हर महादेव करके हाथ उठाइस हे संगवारी हो। फिर होगे पूजा संपन्न, फिर मैं बंधाए हूँ, आखिरी में कलावा बंधाए हूँ और मोर बिट्टू ला घलो बंधवाए हूँ। दिखा दे बाबू। हाँ, बोल। आरती की जय हनुमान लला की, दुष्ट दलन की जय। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। हर हर महादेव। वाह, रुको रुको, अभी कहानी सिराए नहीं है संगवारी हो, अभी तो पूजा होए है बस। अभी तो दिन भर पूजा पाठ करना है हमन ला, आज दिन भर दिवाली मनाना है, है ना। तो अभी सब कोई बैठे हे एकरा लाइन से, सब कोई ला अभी प्रसाद मिलही संगवारी हो। वो जो सुबह के पोहा चना बने रहिस, वो सुबह बर थोड़ी बने रहिस, अभी बने रहिस हे। तो अभी सब कोई ला प्रसाद के बाद नाश्ता घलो दिस हे संगवारी। तो एकरा सब कोई मिल बांट के खावत हन, मतलब ये देखो सब कोई बैठे हेबे, मैं नहीं खावत हूँ और सब कोई एकरा प्रसाद लेवत हे, महू ह प्रसाद बांटे बर लागत हूँ एकरा। राम जी की निकली शाबाश। प्रसाद मिल गया नोनी? हैं? मिल गया प्रसाद? तो संगवारी हो देखो। संगवारी मोर फूफा हे, ये देख, केरा चबावत बेचारा बाबा ह। तो मंदिर के प्राण प्रतिष्ठा लाइव देखत हे संगवारी हो, एकरा मोर रुद्रू। का खात हस? काय खात हस? काय खात हस? पोहा। उहा नहीं, पोहा। अउ काजल ला कोन लगाइस बेटू? काजल ला कोन लगाइस हे? हैं? ले खा। देखो हमर अंगना कतना सुंदर लगत है ना। काश हर दिन इसने मस्त भक्ति भाव वाला माहौल रहतिस, बिना कोई राग द्वेष के मस्त सब कोई एक जगह मिलजुल के रहतिस, हमेशा के लिए इसने माहौल रहतिस तो अच्छा ही बात रहतिस। फिर कउखन बेरा होगे शाम के, मोला पता ही नहीं चलिस। संगवारी मोर होगे मंदिर जाए के बेरा, मैं मंदिर ले आके देखथों घर कोती इतना सुंदर माहौल, का दिवाली से कम लगत रहिस। सब कोई अपन अपन चौरा म रंगोली बनात रहिस हेबे, अउ मोर माँ के रंगोली तो बड़ ही गजब लगत रहिस, सुंदर। देख सकथो संगवारी हो आप मन भी। माँ बनाए हे, एला मैं बनाए हूँ, कैसे दिखत बताओ कमेंट करके। ठीक है, चलो दिया रखेंगे अभी रंगोली में। ये देखो संगवारी, हैप्पी दिवाली संगवारी हो। तो सब्बो संगवारी मन ला हैप्पी दिवाली। बताल तो नहीं लागे संगवारी, आज का हरे, आज बहुत ही हमर मन के लिए गौरव की बात है कि आज हरे 22 जनवरी और आज अयोध्या में श्री राम जन्मोत्सव नहीं, श्री रामोत्सव प्राण प्रतिष्ठा है मंदिर के। तो चलो आप मन ला दिखात हूँ मोर घर के कोती के माहौल। श्री राम जय राम जय जय राम। 5-6 साल पुराना वैशाली कैसे दिखत हे साग। देखो, सब कोती दिया जलत ना, जगमिग जगमिग करत हेबे, गांव अयोध्या कस लागत हे, है ना, गली गली सुंदर महकत हे। जब हमर यहाँ इतना सुंदर माहौल हे, त अयोध्या में तो का ही बात होही संगवारी। फिर शाम के बेरा में हमन ह अउ आरती करे हन। देखो, चंद्रमा के रोशनी में मस्त सुग्घर आरती वारती करे हवन। तो आज पूरा दिन ना पूजा पाठ में ही निकलिस संगवारी, बहुत मजा आइस। फिर ना पता चलिस कि पास में ना प्रसाद मिलत। संगवारी हो, काय बांटत हे, मैं जात हन। वही दे। ये साक्षी देख, खाए के उत्ता दूर बिन चप्पल के है संगवारी, वैसे बिना चप्पल के तो नहीं। अरे अभी दोना लगत रहे, कुछ ज्यादा जल्दी नहीं आ गए। हम मन संग में लाइन लगे। तो संगवारी हो, देखो प्रसाद। तो प्रसाद झोंका के मैं आए हूँ घर, घर में गैस खत्म हो गई, चूल्हा में खाना बनाए। तो मैं मिलता हूँ आप मन ला काली दूसरा वीडियो में, तब तक के लिए टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़, देखे बर धन्यवाद।